तुसां च किन्ने होरें कताब पढ़ी ऐ, शक्ति दी सोच कताब ऐ, शक्ति दी सोच? ओके। खैर, उम्मीद ऐ कि बुरा निं मनगे, पर में इस कताब कन्नै इस हफ्ते सिखाना चाह्न्नी आं। कन्नै चाहे तुसां एह् कताब पढ़ी होए, पर में गारंटी दिन्नी आं कि एह् कताबा चों जेह्ड़ियां गल्लां दस्सियां हन, ओह् पैह्लें तो इकदम अलग होंग। में मनदी आं कि असां इक जरूरी गल्ल लोकां गी सखाई सकदे आं कि उं'दी सोच च काफी ज्यादा ताकत ऐ। कन्नै एह् सोच ताकतवर ही निं होंदी ऐ, तुं'दी सोच तुसां दी जिंदगी बी बदली सकदी ऐ आने आह्ले भविष्य च। तुसां एह् क्हावत तां सुनी होंग, "सारा खेल दमाग दा ही तां ऐ।" खैर, ईमानदारी कन्नै आखां, साढ़ी सारी कामयाबियां जां जित्त साढ़े दमाग च ही होंदियां हन। उत्थै तो एही शुरू होंदा ऐ, तुसां आपूं गी विजेता दी जगह पर रक्खने दी सोचो। एही कारण ऐ कि लोक खरीददे हन दमाग आस्तै केई साधन, कि'यां कि ओह् साढ़े जीवन दी इक मुश्कल जगह ऐ। उस पर काबू पाना जां उसगी काबू च रक्खना, में असल च मनदी आं कि साकी हर रोज चुनना पौंदा ऐ। गलत ना सोचो, कन्नै स्हेई चीजां गी सोचो, कन्नै उसगी साकी मकसद कन्नै करना पौंदा ऐ। एह् ना सोचो कि एह् इ'यां ही होई जांग, प्रार्थना करने तो ही ओह् ही मिली जंदा ऐ। ओह् उस चीज गी तुआकी मकसद कन्नै करना पौंदा ऐ। तुं'दा दमाग लड़ाई दा मदान ऐ, उस जगह ही शैतान असां पर हमला करदा ऐ। जे ओह् साकी झूठ दा यकीन दलाई दे, तां असां कन्नै धोखा होंदा ऐ। कन्नै धोखा बहुत ही बुरा ऐ, कि'यां कि तुसां उस पर यकीन करदे ओ जेह्ड़ा सच्च निं होंदा ऐ, पर तुं'दे आस्तै सच्च बनी जंदा ऐ। हून जरा में एह् गल्ल साफ करना चाह्न्नी आं, इत्थै धोखा खाए होए किन्ने लोक हन? धोखा खाए केई लोक टीवी पर दिक्खा करदे हन। तुस शायद मसीह धर्मी ओ, 20 साल्लां तक गिरजे जाने आह्ले लोक बी होंग, पर तुं'दे जीवन च केई जगह होंग जित्थै धोखा होएआ होंग। मिसाल दे तौर पर, में अपनी जिंदगी दी इक मिसाल दिन्नी आं। में अपने प्यो द्वारा बचपन च शोशित होई, लैंगिक कन्नै केई तरीकेआं तो। कन्नै में शैतान दा झूठ मन्नन लगी कि में हमेशा दूजे दर्जे दा जीवन जींगी। में यकीन करने लगी कि में हमेशा उन्नी खरी जिंदगी निं जी पाई सकदी जिन्नी कि दी हकदार ही, कि में टुट्टी चुकी ही, मिगी गंदा करी दित्ते गेआ हा, में इक टुट्टा होएआ सम्मान ही, कन्नै शायद कोई मनुक्ख निं मिगी प्यार करंग जे मेरा ब्याह् कदें होई बी गेआ, पर कुत्थै मेरे कन्नै जेह्ड़ा होएआ ऐ उसदा पता चली गेआ तां ओह् मिगी इकदम प्यार निं करंग। पर ओह् प्रभु दे वचन दे मताबक इकदम सच्च निं ऐ। कन्नै प्रभु दी दित्ती होई जिंदगी जेह्ड़ी में हुन जिये करदी आं, ओह् मेरे आस्तै ख्वाबां तो केई ज्यादा खरी ही। इन्ना सब दे होने तो पैह्लां में प्रभु गी अपनी सोच गी बदलने दित्ता। स्हेई कि'यां सोचिए, एह् तुसां गी आपूं सिक्खना होंग। ओह् बी स्हेई रैह्ने तो पैह्लां प्रभु अल तुं'दी जिंदगी आस्तै खरी योजना ऐ, पर तुआकी यकीन नेईं ऐ। प्रभु उसगी तुसां पर लागू निं करी सकदे। एह् निं सोचो कि कुसै होर आस्तै ऐ एह्। तुआकी यकीन करियै समझना होंग कि एह् तुं'दे आस्तै ही ऐ। नीति वचन 23 आयत 6 गलांदा ऐ, "जेहो जेहा ओह् मन च विचार करदा ऐ, ओहो जेहा ही ओह् आपूं ऐ।" खैर, में तां गलाना चाह्न्नी आं, जित्थै विचार जंदा ऐ, मनुक्ख उत्थै जंदा ऐ। असां इन हल्सी, पेंसिल्वेनिया च इस हफ्ते, जे तुस इत्थै चाकलेट सोची के आए ओ, तां जंदे होए ओह् बी मिली जांग। पर इ'यां ही सारा कुछ होई जंदा ऐ। असां साढ़ी सोच बनी जंदे हन, जि'यां तुस आपूं ने गल्लां करदे ओ, आपूं ने गल्लां सारे करदे हन, असां सारे। जरूरी ओह् ऐ कि जेहो जेहा तुस आपूं कन्नै गल्ल करदे ओ, ओह् अपनी जिंदगी च, कि'यां कि तुस कदें बी सोच तो अग्गें निं जंदे। खास करियै जेह्ड़ा आपूं दे बारे च सोचदे ओ, तुसां उसदे अग्गें नेईं जांदे। अपनी सोच तो बड़ा कदें निं बनी सकदे। सोच कम्म आस्तै त्यार करदी ऐ। जे तुस कुसै दे बारे च सोचो जिन्नै तकलीफ दित्ती ऐ, अगली बारी उसदे दिक्खने पर तुसां उन्हां गी गुस्से कन्नै दिखगे। तुसां कुछ एहो जेहा गलांगे जेह्ड़ा शायद नेईं गलाना चाहिदा ऐ। तुसां कुछ एहो जेहा बर्ताव करगे जेह्ड़ा शायद नेईं करना होए। साकी सिक्खना एह् ऐ कि में नेईं चांह्दी कि तुस इसगी छड्डो। इस कताब च एह् गल्ल जरूरी ऐ जेह्ड़ी दिक्खेआ जाए तां इस हफ्ते तुं'दे आस्तै मजूद ऐ। असां ढेर सारियां कताबां रक्खियां हन। में चाह्न्नी आं कि सब दे हल इक होए। तुसां गलांगे, "खैर, में उसगी कैं खरीदां जे तुसां उस चों प्रचार ही करे करदे ओ?" पर एह् सोचना कि इक बारी सुनी के ही तुं'दी समझ च आई जांग, जां एह् सोचना कि इक बारी पढ़ी के ही उस च तुसां समझी जांग, तां इक बहुत बड्डी गलती करदे आं असां। असां आपूं गी खास मनदे हन कन्नै अपने दमाग गी पढ़ाने आस्तै बार-बार मेह्नत करनी पौंदी ऐ, जां पवित्र कताब दे मताबक अपने दमाग गी नमां करने च। अज्ज में सवेरे कुछ दिलचस्प पढ़ेआ हा। में दूजी कताब पढ़ी दी ही, उ'नें गलाया, साढ़े कर्म दा 80% साढ़ी अवचेतना कन्नै होंदा ऐ। आदतन कोई जंदा ऐ कन्नै इक बारी कुछ अवचेतना च बेही जाए तां उसगी बाह्र निं कड्ढी सकदे, पर उसदा असर हल्का करी सकदे हन। तां एहो जेहा ऐ जि'यां तुं'दे अल्ल जैह्रीले स्थिर पानी दा तलाब होए, जि'यां पैह्ले साढ़े कुछ दमाग ऐ, फिरी प्रभु ने जीवन च आई के साढ़ी सोच गी स्हेई दिशा च मोड़ना शुरू कीता। तुसां चों किन्ने लोक गलांगे कि स्हेई ऐ, तुसां दा दमाग गंदे पानी दा स्थिर तलाब हा? मतलब, शक कन्नै भरेआ, कन्नै बेकार कल्पनावां कन्नै, बुरे विचार, गुस्सा कन्नै, लालच कन्नै, जानदे ओ, अविश्वास कन्नै होई सारियां चीजां। तां एह् ऐ इक रुकेआ होआ बदबू आह्ला पानी दा तलाब। पर एहो जेहा करो कि इस पानी च क्लोरीन काफी मात्रा च पाई देओ, जिस कन्नै ओह् उन्ना साफ होई जाए कि उसगी पीता जाई सके। खैर, कोई हाल तुं'दे दमाग दा ऐ, ओह् विचार हमेशा तुं'दी अवचेतना च पे रैह्ङ, पर तुसां प्रभु दे वचना गी इन्ना अपने अंदर समेटो, तुसां अपने दमाग गी उस हद तक नमां बनाओ कि पुरानियां गल्लां उप्पर ही ना पुज्जी सकन, कि'यां के तुसां चों पैह्ले निकलगी प्रभु दे वचना दी असलियत। आमीन। तां साकी मकसद कन्नै सोचना सिक्खना होंग। हुन एह् मेरे जीवन दे सब तों बड्डे आविष्कारां चों इक ही, कि'यां कि में जानदी निं ही कि में अपनी सोच बनाई सकदी ही। में सोचेआ बी निं कि मेरी सोच आई कुत्थै तों। में लगातार केई सालां तक गिरजा जंदी रेही, कन्नै एह् निं जानी पाई कि शतान ने एह् विचार मेरे मनै च पाए हन, कन्नै एह् जे कि प्रभु दे वचन गी निं जानदी, तां उन्नी मिगी झूठ आखेआ हा, तां उसगी पछानना बी मेरे आस्तै मुश्किल हुंदा। कन्नै इस आस्तै में तां बस जानदे ओ अपनी सोच दे स्हारे जिये दी ही। सवेरे उट्ठने पर सोचदी, "में काफी उदास हां," तां पूरे दिन उदास रैंह्दी। ओह् जानदे ओ, डेव तो नाराज हुंदी। मेरे अंदर अपने विचारां गी काबू करने दी काबलियत निं ही, ना ही प्रभु दे वचनां दे मताबक विवेकी कन्नै तार्किक होने दी। में बस अगले 2-4 दिन नाराज रैंह्दी, जिल्ले तक समझो कोई नमां विचार आंदा, कन्नै ओही होर मिली जंदा नाराज होने आस्तै। एह् कमाल दी गल्ल ही, जिल्ले में समझेआ कि मेरे दमाग दा सारा कुछ मेरे अंदर तो निं निकलेआ, ओह् मेरे हालात दी उपज ही। उस तो ज्यादातर शतान ने मेरे दमाग च ठूसेआ हा, कि'यां कि ओह् मेरा जीवन काबू करना चांह्दा हा। तां उस कन्नै अक्खां खु'ल्ली गेइयां। उस तो बाद में पाया कि उत्थै एह् उसदे बारे च सोचना बी जरूरी नेईं। में उन्हां गलत विचारां गी थल्ले दबाई के उं'दी जगह मददगार विचारां गी लेआई सकदी ही। हुन एह् बी इक आविष्कार हा, पर शुरू च लड़ाई जोरदार रेही, कि'यां कि मेरे अंदर केई सारियां बुरियां आदतां थियां। पवित्र कताब गलांदी ऐ कि तुसां गलत विचारां गी दबाई सकदे ओ, कन्नै प्रभु दे वचनां कन्नै दमाग गी नमां बनाई सकदे ओ। हुन तुसां चों केई सिक्खेआ गी जानदे होंग, कन्नै केई अज्ज नमीं चीज सिक्खे दे होंग, कन्नै सोचे दे होंग कि अपनी सोच में बनाई सकदा हां। तुसां दा मतलब एह् ऐ कि में सवेरे उट्ठां, जॉयस, कन्नै मिगी उदास जेहा लग्गे, में असल च पूरे दिन उदासी कन्नै निं घिरेआ रैंह्ग। ना, जिल्ले तुसां सवेरे उट्ठी जाओ, कन्नै सोचने लगो, "ओह् अज्ज दा दिन खरा निं गुजरगा," दी बजाए तुसां गलाओ, "झूठे शतान, तुसां झूठे ओ, एह् दिन तां प्रभु दा बनाया होया ऐ, कन्नै में खुशी कन्नै आनंदित रैंह्ग। अज्ज दा दिन कमाल दा कन्नै बहुत वधिया होंग।" ज्यादातर लोक केह् करदे हन, "में काफी उदास हां," तां अपने जीवन दी हर चीज गी दिखदे ऐ जेह्ड़ा तुं'दे अल नेईं ऐ, हर चीज जेह्ड़ी लोक परेशान करने आस्तै करदे हन। मतलब, तुसां गए तां तुं'दा मूड खराब हा, पर रात सोने जान तो पैह्लां ओह् जानी गे कि तुं'दा मूड खराब ऐ, कि'यां कि ओह् तुं'दी गल्लां तो परेशान होई चुके हन। कन्नै एह् सारा कुछ टालेआ जाई सकदा ऐ। एह् सारा कुछ आपूं ही टली जंदा ऐ जे तुस एह् गलेआ होंदा कि एह् ईश्वरी विचार निं ऐ। में उसगी यीशु दे नांऽ तो डुबांदा हां, कन्नै अज्ज जिस कन्नै फैदा होंग, इसदा विचार में करंग। में अजमाई चुकी आं। ओहो जेहा कीता ऐ, प्हाड़ दे केई चक्कर लगाए, कन्नै में शतान गी अपनी जिंदगी दा कंट्रोल निं करने दित्ता। हुन जिसलै इस रस्ते पर चल्ले दी आं, तां केई दिन हुंदे हन, में बस सोचदी आं, "यार, लगदा ऐ एह् लड़ाई पूरे दिन तक चलगी, कन्नै फिरी लंबे वक्त तक आराम होई जांग।" हुन जीवन दे इस मोड़ पर जिसलै लड़ाई निं लड़नी, कि'यां कि हुन में ट्रेनिंग लेई ऐ उसदी जेह्ड़ी तुसां गी सखाए करदी आं, हुन उं'दे आस्तै जेह्ड़े शायद पैह्ली बारी एह् सुने करदे हन, पर तुसां गी जेह्ड़ा करना हो, ओह् निं कीता। में तुसां गी अपना कम्म करने दी गुजारिश करदी आं, कन्नै सिक्खो कि ताकत दे विचार कि'यां सोचिए, तां कि फैदा होंग। एहो जेह् विचार कुस तरह सोचिए, कन्नै में सखाना चाह्न्नी आं कि रोज एहो जेही सभा कि'यां करिए। जिसलै तुसां कुसै शांत जगह पर बेही जाओ, कन्नै मकसद कन्नै गल्लां गी सोचो, कन्नै जोरे ने उन्हां गी दोहराओ, जेह्ड़ा प्रभु दे वचना कन्नै सैह्मत ऐ, ओह् जेह्ड़ा तुं'दे दमाग गी नमां करने च तुं'दी मदद करङ। सोच 70। में बी करदी ही, पर ओह् सारे हे गलत। में इत्थै इकलौती कन्नै परेशान थक्की होई आं। जेह्ड़ा कुछ करदी आं, इत्थै हर कोई मेरा फैदा चुकदा ऐ। में बस कम्म करदी आं, कम्म कन्नै कम्म, कम्म कन्नै बहुत थक्की गेई आं हुन में इस तो। लगदा ऐ कुसै गी मेरी परवाह ही नेईं ऐ। सारा दिन में कम्म, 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 कम्म ही करदी रैंह्दी आं। डेव गोल्फ खेलने आस्तै निकली जंदे हन, बच्चे बी बाह्र जाई के खेलदे हन, में घर साफ करदी रैंह्दी आं। ओह् मुड़ी के आई के सारा घर फैलाई दिंदे हन, फिरी बगाड़ी दिंदे हन। में फिरी सफाई करदी आं। में अपनी जिंदगी तो बोर होई चुकी आं। मिगी इस तो नफरत ऐ। समझे करदे ओ में केह् गलाए करदी आं? मिगी कम्में तो नफरत ऐ। खैर, में तुसें गी कुछ दस्सना चाह्न्नी आं, उत्थै कोई बेकार देआ हा जेह्ड़ा तुं'दे कम्में गी जरूर पाना चांह्दा ऐ। खैर, हुन सोच 70 रखदी आं। हर रोज कोई शायद 29 सालां तो इस दिन गी प्रभु ने बनाया ऐ। में खुश कन्नै आनंदित रैंह्ग। दस्सां, अज्ज में कुसै आस्तै आशीष बनां? प्रभु, आशीष दो, कन्नै मिगी आशीष बनाओ। मेरे मूंह दे अक्खर कन्नै मेरे मन दा ध्यान प्रभु गी कबूल होंग। प्रभु, मेरे मूंह पर ध्यान दो, जिस कन्नै में अपनी जीभ तो तुं'दे प्रति पाप ना करां। अज्ज जित्थै जावां, हर जगह कृपा करना प्रभु। अज्ज तां में उत्साहित आं कि इक उत्तम दिन बनगा। अज्ज मेरे जीवन च कुछ म्हान होने दी उम्मीद करदी आं। हुन एह् जरा ध्यान कन्नै सुनो, तुं'दी जीभ तुं'दी भावना कन्नै जुड़ी दी ऐ। जिसलै तुस बेही के बकवास करने लगदे ओ, तुं'दी सारी भावनावां हौले-हौले थल्ले बेही जंदियां हन, कन्नै तुं'दा मूड बदतर कन्नै बदतर होने लगदा ऐ। पर इत्थै बेही के प्रभु दे वचना कन्नै सकारात्मक गल्लां गलांदे होए बी, में इत्थै गल्लां निं बनाई दियां। मसूस होए दा ऐ कि मेरी भावनावां उत्साहित होए करदियां हन। तुं'दी जीभ तुं'दी भावनावां कन्नै जुड़े दी ऐ। तुसां आपूं गी गल्लां कन्नै खराब, चिड़चिड़े बने जां उन्हां तो परे हटी सकदे ओ। दुख इक पर्याय ऐ। में गलाया, दुख इक पर्याय ऐ। हुन तुसां चाहो तां दुखी बी रेही सकदे ओ, पर में फैसला कीता ऐ कि में ओहो जेही नेईं रैह्ना चांह्दी आं। तुं'दे चारों पासे सारे लोक दुखी हन, पर तां बी तुस खुश रेही सकदे ओ जे तुसां खुश रैह्न दा फैसला करी लेआ होए। तुस रेही सकदे ओ खुश। आमीन। हुन कुलुस्सियो 3:2 दित्ता ऐ, धरती दी नींह पर रूहानी चीजां पर ध्यान देओ। हुन असां इस हफ्ते ध्यान लगाने कन्नै लगाए रक्खने दे बारे च काफियां सारियां गल्लां करंग। कन्नै तुं'दे ध्यान लगाए रक्खने दा तरीका ऐ वक्त तो पैह्लें उन्हां सोच सत्तर च रैह्ना कन्नै चीजां पर मकसद कन्नै सोचना। हुन मेरे शौहर गी खेल कन्नै गोल्फ पसंद ऐ, ओह् उसगी दिक्खना बी पसंद करदे हन। गोल्फ उं'दा पसंदीदा खेल ऐ, कन्नै गोल्फ खेली के उन्हां गी काफी आनंद औंदा ऐ। कन्नै मिगी खुशी ऐ कि डेव गी कोई चीज दा खुशी दिंदी ऐ। असां गोल्फ दा काफी मजाक बी उड़ांदे हन, पर जानदे ओ, में खुश होंदी आं कि उसगी कुछ तां करने च मजा औंदा ऐ। में हमेशा खुश निं ही, पर में हुन हां। जानदे ओ, उम्र बधने लगदी ऐ। डेव बुड्ढे निं हन, पर उम्र तां बधे करदी ऐ ना। तां तुसां जानदे ओ, ओहो जेहा होने पर केई लग्ग चीजां शुरू होंदियां हन ओह् करने दी, जिन्ना कि काश ओह् नेईं करदे। जि'यां जानदे ओ कि पैर सोई जंदा ऐ, कन्नै ओह् कुल्ला कुछ होर करग, कन्नै एह् आह्ला कुछ होर करने लगदा ऐ। में बस उसगी गलाया, "तुसां उस वक्त कि'यां हैंडल करगे?" कि'यां ओह् हर बेल्लै चुस्त कन्नै हेल्दी हे, कन्नै में उन्हां गी पुच्छेआ, "तुसां उस वक्त कि'यां हैंडल करगे जिसलै तुं'दी कमर इन्नी होई जांग, तुसां गोल्फ निं खेली सकग?" कि'यां कि उस च तुसां गी मजा औंदा ऐ। हुन एह् तां उन्नी गलाया, "में पैह्लें ही सोची रक्खेआ ऐ, कन्नै में पक्का करी लेआ ऐ कि ओहो जेहा दिन कदें आएगा तां में इन्ना ही खुश कन्नै स्हेई रैंह्ग जि'यां बाह्र जाई के गोल्फ खेलने पर हा।" हुन ओहो जेहा 10 जां 15 साल तक शायद निं होए, ओहो जेहा शायद कदी बी ना होए। कन्नै असल च सोचदी आं, जिसलै असां तैऽ करी लैंदे हन कि कोई गल्ल साकी परेशान नेईं करंगी, ते शैतान बी साकी उस कन्नै तंग करने दी कोशिश नेईं करंग, कि'यां कि असां मन बनाई लेआ ऐ कि ओह् साकी काबू नेईं करी पांग। केह् तुस मेरी गल्ल सुनियै? हुन में पैह्लें पक्का तैऽ करी लेआ ऐ कि जेह्ड़ा में शायद 10-15 साल पैह्लें कीता हा। पता निं, में पूरी जिंदगी एह् करंग, कन्नै एही मेरी जिंदगी ऐ, एह् मेरी जिंदगी दा बड्डा हिस्सा रेहा ऐ। एह् प्रचार, एह् सिक्खना, त्यारी करना ते एह् कांफ्रेंस करना। में एह् कांफ्रेंस करदी रेही जि'यां 25 साल्लां तो, कन्नै एह् मिगी पसंद ऐ। मिगी वचन सखाना बी बड़ा पसंद ऐ। मतलब, एह् एहो जेहा ऐ कि में निं जानदी कि कि'यां आखां कि एह् मिगी किन्ना पसंद ऐ। तां में सोचेआ, जानदे ओ प्रभु, में एहो जेह् हालात च निं रैह्ना चांह्दी जित्थै में एह् निं करी सकदी। अचानक मिगी लग्गेआ कि में कोई तुच्छ कन्नै बगैर मोल दा, ना कोई आदर, में अपने कम्म कन्नै अपनी पछान निं लपेटगी, एह् एहो जेहा निं करी पाने पर आपूं गी पछान निं सकां कि में पैह्लें एह् सोची रक्खेआ हा, में दमाग च पक्का करी रक्खेआ हा कि एहो जेहा वक्त आएगा जिसलै प्रभु मेरे तो एह् सब नेईं करवाना चांह्दे। में प्रचारक जॉयस मायर दी तरह ही आम जॉयस मायर रेही के बी अनमोल रैंह्ग, तां बी उन्ना ही प्यार करंग, तां बी उन्नी ही अनमोल रैंह्ग, शायद अलग तरह तो, पर उन्नी अनमोल। हुन तुसां चों कुछ ने गलत दिशा च अपना ध्यान लाया कि तुसां सोची लेआ कि खैर, जे एहो जेहा हुंदा ऐ, तां में सेही निं सकदा। जे एहो जेहा होया, तां में खत्म होई जांग। जे एहो जेहा होया हुंदा, तां में चलेआ जांग। इक बारी होर फिरी, तां में गेआ। में बिल्कुल गेआ हुन। छड्डो बी हुन, में तुसां कन्नै गल्ल करे करदी आं। हुन शैतान तुं'दा दमाग निं पढ़ी सकदा, पर जे तुस अपने मूंह तो गलेआ, तां ओह् बस इक बारी होर। स्हेई ऐ, इसगी सुनो। खैर, दमाग गी पक्का करो इक नोई दिशा दी तरफ। पवित्र कताब गलांदी ऐ, उन्हां पर ही ध्यान लाओ, तां जाहिर ऐ कि असां ओही सोचगे जेह्ड़ा सोचना चाह्न्ने हन। कि'यां कि फिलिप्पियो 4:8 दित्ता ऐ, हाले भ्राओ, जेह्ड़ी सच्चियां गल्लां हैन, कन्नै जेह्ड़ियां-जेह्ड़ियां गल्लां मन्नियां हन, कन्नै जेह्ड़ियां गल्लां स्हेई हन, सुच्चियां हन, कन्नै सुहावनियां हन, सोह्नियां हन, कन्नै सद्गुणा कन्नै तारीफ दियां गल्लां हन, उ'नें पर ध्यान लगाओ। इफिसियो 4:23 दे मताबक मन दे रूहानी बर्ताव च नमें बनदे जाओ। जे तुं'दा दिन खराब होए, तां बस इन्ना सोचो कि पूरे दिन दे बारे च केह् विचार ऐ, तां जानी जांग कि ओह् खराबी कुत्थै तो आई ही। आमीन। तुस नाराज रेही के प्रेम दा विचार निं करी सकदे। गुस्से च आई के तुस दया दे बारे च निं सोची सकदे। हर भावना, खरी जां बुरी, साढ़े विचार कन्नै जुड़ी ऐ। मकसद कन्नै चीजां दे बारे च सोचना सिक्खो। तुस दूजें आस्तै ज्यादा करी सकगे जे तुस दूजें दे बारे च केह् करी सकदे हन, एह् सोचो तां। आमीन। रोमियो 12 पवित्र कताब दा म्हान अध्याय ऐ। इक जगह पर ओह् गलांदी ऐ कि प्रभु अल तुं'दी जिंदगी दी खरी योजना ऐ, कन्नै इस दुनिया दी तरह ना बनो, पर तुं'दी अकल दे नोई होई जाने कन्नै तुं'दा चाल चलन बी बदलदा जाए, जिस कन्नै तुसां प्रभु दी भावना कन्नै सिद्ध इच्छा अनुभव कन्नै पता करदे रहो। तां प्रभु दे अल तुं'दी जिंदगी दी खरी योजना ऐ। जे असां उसगी दिक्खना चांह्दे हन, अनुभव, में प्रभु दी प्रतिज्ञा दे गीत निं गाना चाह्न्नी आं, में प्रभु दी प्रतिज्ञा दे उपदेश बी निं सुनना चांह्दी, में उं'दी प्रतिज्ञा चाह्न्नी आं। मेरी जिंदगी च उन्हां गी कम्म करदे दिक्खना चाह्न्ना आं। मेरे बच्चें दे जीवन च बी, पर इस आस्तै निं कि'यां कि में सिर्फ बेही के इक उपदेश सुनेआ कन्नै कुछ निं कीता। में प्रभु दे वचन गी अपनाया ऐ श्रद्धा कन्नै केई साल्लां तक, अपने दमाग गी वचन कन्नै नोआ बनाया ऐ, प्रभु कन्नै सैह्मति बनाने आस्तै। जे धरती पर तुसां दोवें सैह्मत होए, तां तुं'दी सदगति तुं'दा गी जरूर मिलंग। हन, शैतान धरती पर ऐ, पवित्र रूह धरती पर ऐ। मिगी निं लगदा कि इत्थै लोकां दी गल्ल होए करदी ऐ। जे तुसां शैतान कन्नै सैह्मत हन, तां ओह् उसदी मनचाही चीज तुसां गी दिंगा। पर जे प्रभु कन्नै सैह्मत हो, तां कन्नै अगली बारी जिसलै शैतान तुसां गी आखे कि तुस इकदम बेकार हो, तां तुसां गलाओ, "में तुसां कन्नै सैह्मत निं आं, में तुसां गी सैह्मति देई के ताकतवर निं बनाना चांह्दा, में प्रभु कन्नै सैह्मत आं।" गलाई देओ, गलाई देओ, "शैतान कन्नै गल्ल निं करना चांह्दा में तुं'दे ने।" खैर, कैं निं? यीशु गलांदे हन, "मेरे पिच्छे र'वो शैतान।" उन्नै गलाया। तां जिसलै वीराने च शैतान उं'दी परीक्षा लैदा हा, 40 दिन कन्नै 40 रातां तक, में एह् गलाना चांह्दी आं, उं'दी लोकां दी सेवकाई तो पैह्लां शैतान गी उसदी जगह पर रक्खने दी जानकारी तुं'दे अल होनी चाहिदी ऐ। जे प्रभु दे उपयोग च आना होए, प्रभु दी प्रार्थना करने दा फैदा निं ऐ। जे तुं'दे गी इक बड़ा दरवाजा या फिरी जां मौका तुआकी दिखाई ना दिंदा ऐ, उसदे कन्नै तुआकी केई दुश्मन बी होंग। आमीन। कन्नै शैतान ने उन्हां गी कुछ तक लेआ होंग। खैर, जे तुसां प्रभु दे पुत्तर ओ, शैतान यीशु च तुं'दी पछाण गी ललकारदा ऐ, पर जे तुसां प्रभु दे पुत्तर ओ, तां तुं'दे कन्नै इन्ना बुरा कैं होए करदा ऐ? खैर, प्रभु गी तुसां कन्नै प्यार ऐ, तां तुं'दे जीवन च इन्नी समस्यावां कैं न? खैर, प्रभु असल च प्यार तां ऐ, पर 10 सालां तो तुं'दी कीती होई कोई प्रार्थनावां दा उन्हां ने कोई जवाब गै नेईं दित्ता। सब तो बुरी गल्ल होंग कि तुसां शैतान दियां गल्लां सोचने लगदे ओ। एही गलती हव्वा ने कीती, ओह् नाग दी गल्लां दे बारे सोचने लगी। हां, नेईं जानदी ही, ओह् सब तो खरा लगदा हा, पर पता नेईं प्रभु कैं, खैर, ओह् खाने दी उन्हां गी परवाह शायद नेईं होए। अस जानदे हन फिर केह् आफत आई। नेईं, जिल्ले शैतान ने यीशु तो झूठ गलाया, बाइबल च ऐ कि जिल्ले शैतान ने यीशु गी आख्या, कन्नै फिरी लूका 8 च दित्ता ऐ कि यीशु ने उसगी जवाब दित्ता कि लिखेआ ऐ। कन्नै फिरी प्रभु ने ओह्दे झूठ दा जवाब केह् दित्ता? उन्हां दस्सेआ, तां जे तुआकी जीत चाहिदी ऐ, तुसें गी शैतान दी गल्ल दा जवाब देना सिक्खना होंग। अपने दमाग कन्नै इकदम सटीक सोचना तुसें गी सिक्खना होंग। कन्नै इस हफ्ते एह् सब चलने आह्ला ऐ। कन्नै मेरा मन्नना ऐ कि चाहे तुं'दे अल एह् कताब हो जां ना हो, भले ही तुसां उसगी पढ़ो जां ना पढ़ो, इस कन्नै तुआकी फायदा होंग, इस कन्नै तुआकी मदद मिलंग। तुसां सारे जिंदे अल एह् निं ऐ, तौली अपनी जेब दिक्खो, कन्नै इस कताब गी खरीदी लो, कि'यां कि इस च इक योजना ऐ, इस च कर्मां दी योजना ऐ, कन्नै ओह् बी जेह्ड़ा में करना सखांगी। में 12 अलग चीजां दियां गल्लां करंग, 12 अलग रणनीतियां, गल्लां जि'यां में तुसां गी दसगी। मकसद कन्नै कि'यां सोचदे हन, गल्लां जिस कन्नै तुसां स्हेई दिशा च ध्यान लाई सको। कन्नै में कताब च सुझाया गेआ ऐ कि हर इक विशे पर पूरे हफ्ते ध्यान लाओ, फिरी अगले विशे पर चलो। पर जिसलै तुसां 12वें दे आखर च पुज्जो, तां फिरी पैह्ले पर आओ। पूरे हफ्ते इस पर ध्यान लगाओ ते सोचो, एहो जेहा कुछ समें तक करदे रेह्, तां ओह् नमीं सोच तुं'दा एहो जेहा हिस्सा बनी जांग कि तुं'दी पुरानी सोच गी पतला करी देंग, कन्नै उसदा असर तुसां चों खत्म होई जांग। क्या हुन कोई गलांगा तुसां विचों कि एह् विचार खरा ऐ? ठीक ऐ, हुन किन्ने हन जिंदे अल एह् कताब ऐ, पर ओह् फिरी ते सुनना चांह्दे हन? ठीक ऐ, सुनो भी, तां ठीक ऐ, में एही प्रचार करे करदी आं। तुसां अपने घरै तो इन्नी दूर होई कि हुन कोई चारा निं ऐ। ठीक ऐ, सब तो पैह्ले में तुसां कन्नै गल्ल करना चांह्दी आं। ओह् पैह्ला शक्ति विचार ऐ जिस पर में तुसां गी ध्यान लाने आस्तै गलांगी। ओह् आसान जेहा ऐ, पर ओह् ओहे जेहा ऐ कि असां उसगी नेईं करिए तां असां आपूं गी बड़ी मुसीबत च फसेआ दिक्खी सकदे हन। काफी आसान ऐ। में चांह्दी आं तुसां सोचना शुरू करो, में अपने जीवन च यीशु दे जरिए कुछ बी करी सकदी आं, जीवन दी हर चीज गी हैंडल करी सकदी आं। जेह्ड़ा करना ऐ, ओह् सब करी सकदी आं। पता निं अज्ज दे दिन केह् होने आह्ला ऐ, पर जेह्ड़ा बी होंग, में उसगी यीशु दे जरिए हैंडल करी सकदी आं। खलाफ पता निं, में ओह् करी सकदी आं। में निं जानदी ओह् किहो जेहा ऐ, फिरी बी होएआ तां में आफत च घिरी जांग। मिगी निं लगदा में उसगी सैह्न करी पांग, इक बारी होर नेईं। में ताकत कन्नै सब करी सकदी आं। इस वचन गी दिक्खो, मेरे अंदर सब आस्तै ताकत ऐ, कि'यां कि यीशु मिगी ताकत दिंदे हन। में हर चीज आस्तै त्यार, कन्नै सब दे बराबर आं। तुआकी पसंद निं आया एह्? ओह्दे जरिए मिगी अंदरूनी ताकत मिलदी ऐ। में आपूं संपूर्ण आं, यीशु दी संपूर्णता च। मिगी पसंद आएगा एह्, में कुसै दे बी बराबर आं, कुसै आस्तै बी त्यार आं, मेरे आस्तै कुछ ज्यादा नेईं, कि'यां कि प्रभु मेरे अंदर हन, कन्नै में विजेता तो बधी के आं। जानदे ओ मेरे हिसाब कन्नै इसदा केह् मतलब ऐ, जिसलै पवित्र कताब गलांदी ऐ कि असां यीशु दे जरिए विजेतावां ते बधी के हन? में मनदी आं एह्दा मतलब ऐ, कि'यां कि सालां पैह्ले में गलाया हा, स्हेई ऐ प्रभु, एह्दा असली मतलब केह् ऐ कि में विजेतावां ते बधी के आं? कन्नै मनदी आं कि प्रभु ने एह् मेरे मन च पाया हा। विजेता तो बधी के होने दा मतलब एह् समस्या दे पैह्ले ही ऐ। तुस जानदे ओ कि जे आई बी, तां तुसां उस पर जित्त पाई सकदे ओ, कि'यां कि तुसां जो करगे, जेह्ड़ा बी करना चांह्गे, ओह् जीवन च यीशु दी जेह्ड़ी ताकत दित्ती ऐ। प्रभु असां पर ताकत तो ज्यादा मुसीबत निं दिंदे, जेह्ड़ी अस झेली निं सकिए। ओह् साढ़े जीवन च जरूरत तो कुछ ज्यादा बी आने निं दिंदे। जे ओह् तुं'दी जिंदगी च हैन, कन्नै प्रभु पर यकीन ऐ, तां ओह् भार तुसां गी ज्यादा मसूस निं होंग, जे तुस सिद्धे सोचना सिक्खी जाओ। मेरे उप्पर यकीन निं ऐ? तुसां मिगी उस मुद्दे पर दिक्खना चाह्न्ने ओ? दिक्खो, तुसां चों कुछ जानदे हन कि तुसां चों ओहो जेहा बर्ताव कैं करे करदे हो, कि'यां कि कुछ सालां तो पैह्ले एह् मन्नना चांह्दे हन, "में हुन झेली निं सकदा, मेरे तो हुन होर निं हुंदा।" हुन में झेलेआ निं जांदा। में गलाए करदी आं कि कुछ ऐ जिसगी प्रभु तुं'दी जिंदगी च छड्डे होए हन, जां कुसै कारण तो ओह् उसगी हटाए निं करदे, कन्नै तुसां उस हालत च हन कि बदली निं रेह्। जे बदली सकदे ओ तां बदलो, जे नेईं बदली सकदे तां उस कन्नै दुखी ना र'वो। कन्नै उस कन्नै दुखी नेईं होने दा इक तरीका ऐ कि मन्नी लो कि उसगी हैंडल करी लैंग, कि'यां के जे तुसां च यकीन निं ऐ कि हैंडल करी सकदे ओ, तां तुसां दिन प्रतिदिन कमजोर, कमजोर होई जांग। पवित्र कताब गलांदी ऐ कि मेरा एह् आइडिया नेईं ऐ। यीशु जेह्ड़ी ताकत दिंदे हन, उं'दे जरिए कुछ बी करी सकदी आं। हर चीज आस्तै त्यार आं में। में हर चीज दे बराबर आं, बिल्कुल। खैर, जानदे ओ, असां आपूं कन्नै गल्लां करदे हन, पर जरूरी एह् ऐ कि असां कि'यां गल्ल करदे हन, कन्नै खास तौर पर असां आपूं कन्नै, आपूं दे कन्नै, अतीत कन्नै, अपने भविष्य दे बारे च कि'यां गल्लां करदे हन। काफी जरूरी ऐ कि तुसां प्रभु दी तरह ही आपूं कन्नै गल्लां करो, कन्नै उसदा अंदाजा तुसां वचन पढ़ी के लाई सकदे ओ। जानदे ओ, में हमेशा एह् गलांदी आई आं कि तुसां आपूं तो बची निं सकदे, नठी निं सकदे। तां एह् काफी जरूरी ऐ कि तुसां आपूं दे बारे च स्हेई चर्चा करो। कन्नै अज्ज साढ़े अल इक खास ऑफर ऐ। असां इक कर्म की योजना गलांदे हन। जानदे ओ, बधिया एह् ऐ कि तुस प्रोग्राम दिक्खा, पर प्रोग्राम दे बाद उस पर कर्म करने की बी आखदे हन कि वचन दा पालन बी जरूरी ऐ, जेह्ड़ा तुं'दे जीवन गी बदली दिंगा। कन्नै तुस अपने जीवन दा आनंद लेओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।